नमस्कार साथियो, मेरी मित्र मंडली दे इस पेज उप्पर तुं'दा स्वागत ऐ। अज्ज बीरवार ऐ ते अज्ज अस सुनने आं गजलां। बड़ी खुशी होंदी ऐ कि डोगरी दी गजल अज्ज अच्छे तरीके कन्नै विकास करा दी ऐ। नमें शायर जेह्ड़े न, ओह् ना सिर्फ ख्यालें दा बल्कि तकनीक दा बी बड़ा ध्यान रक्खा दे न। और ऐसे गै तिन्न युवा शायरें गी अज्ज अस सुनगे, अशोक अंबर जी, पंकज सारस्वत जी ते अजय अनंत जी। ते लाओ, सारें कोला पैह्लें अस सुनने आं अजय अनंत होरें गी, ओह्दे बाद पंकज सारस्वत होरें गी ते ओह्दे बाद अशोक अंबर होरें गी। लाओ, सुनो। इक गजल दे चंद शेर कि मेरे अग्गें कुसै एह् सुआल नेईं रक्खेआ, तां गै में बी अपना ख्याल नेईं रक्खेआ। मेरे अग्गें कुसै एह् सुआल नेईं रक्खेआ, तां गै में बी अपना ख्याल नेईं रक्खेआ। ते इक्कलै गै पीता सारा जैह्र नीलकंठ ने, इक्कलै गै पीता सारा जैह्र नीलकंठ ने, ओह्दे बिच कुसै गी प्याल नेईं रक्खेआ, ओह्दे च कुसै गी प्याल नेईं रक्खेआ। ते अक्खीं कन्नै अक्खीं मेली दिल लाई बैठे आं, अक्खीं कन्नै अक्खीं मेली दिल लाई बैठे आं, हिरखी बपारै च दलाल नेईं रक्खेआ, हिरखी बपारै च दलाल नेईं रक्खेआ। ते बट्टे जन्नी कंडे कुंडे सब सिर मत्थे न, बट्टे जन्नी कंडे कुंडे सब सिर मत्थे न, फुल्ल नेईं थ्होने दा मलाल नेईं रक्खेआ, फुल्ल नेईं थ्होने दा मलाल नेईं रक्खेआ। ते गोदा तेरी सिर रक्खी रोई धोई लैन्ने आं, गोदा तेरी सिर रक्खी रोई धोई लैन्ने आं, कदें कोई मनै च बुआल नेईं रक्खेआ, कदें कोई मनै च बुआल नेईं रक्खेआ। ते लिखी लुखी मनै दी भड़ास कड्ढी लेई ऐ, लिखी लुखी मनै दी भड़ास कड्ढी लेई ऐ, पूंझने गी अत्थरूं रमाल नेईं रक्खेआ, पूंझने गी अत्थरूं रमाल नेईं रक्खेआ। मेरे अग्गें कुसै सुआल नेईं रक्खेआ, तां गै में बी अपना ख्याल नेईं रक्खेआ। शुक्रिया जी। नैन न्हेरें बिच गुआची आस तुप्पा दे, नैन न्हेरें बिच गुआची आस तुप्पा दे, पक्खरू उड्डने गी नीला गास तुप्पा दे। अगले शेर दिक्खेओ कि अपने हत्थें तुंबी ऐ ओह् मेरी लोथा गी, अपने हत्थें तुंबी ऐ ओह् मेरी लोथा गी, पोटा पोटा टोई बाकी मास तुप्पा दे। और ओह्दे शा अगला शेर दिक्खेओ कि माह्नू गै माह्नू गी कप्पी जा'रदा हर थां, माह्नू गै माह्नू गी कप्पी जा'रदा हर थां, लोथ छांकी आखरी फ्ही सुआस तुप्पा दे। ते ओह्दे शा अगला शेर दिक्खेओ कि आखदे साढ़े नै उं'दी रास निं मिलदी, आखदे साढ़े नै उं'दी रास निं मिलदी, आदमी बी दोस्तो ओह् खास तुप्पा दे। अगला शेर दिक्खेओ कि पंत निं चांह्दे कि हिरखी मेल होई जा, पंत निं चांह्दे कि हिरखी मेल होई जा, ऐ रकीबें दी ओह् जेह्की रास तुप्पा दे, ऐ रकीबें दी ओह् जेह्की रास तुप्पा दे। ते अगला शेर दिक्खेओ कि कुक्ख कप्पी शर्म नोबी, कुक्ख कप्पी शर्म नोबी रासकी रूहैं, अपनी मड़ियें लक्ष्मी दा बास तुप्पा दे, अपनी मड़ियें लक्ष्मी दा बास तुप्पा दे। ते आखरी शेर दा मक्ता दिक्खेओ कि पाइयै दाना कदूं तक पिंजरै डकना, पाइयै दाना कदूं तक पिंजरै डकना, पक्खरू अक्खियें च नीला गास तुप्पा दे, पक्खरू अक्खियें च नीला गास तुप्पा दे। तो गजल दा मतला दिक्खेओ कि संञा दे परछामें कोला, संञा दे परछामें कोला नस्सी डरना किन्ने चिर, संञा दे परछामें कोला नस्सी डरना किन्ने चिर, सोचें पाली भैऽ न्हेरें दा कण कण मरना किन्ने चिर। सोचें पाली भैऽ न्हेरें दा, कण-कण मरना किन्ने चिर। ते शे'र दिक्खेओ कि की नेईं तुप्पी लैचै कारी, फट्ट भलेरी राम देऐ जो। की नेईं तुप्पी लैचै कारी, फट्ट भलेरी राम देऐ जो। अल्लें घाएं लून सटाइयै, पीड़ें जरना किन्ने चिर। अल्लें घाएं लून सटाइयै, पीड़ें जरना किन्ने चिर। ते इक दिन करने पौना निश्चा, औखें कन्नै लड़ने ताईं। इक दिन करने पौना निश्चा, औखें कन्नै लड़ने ताईं। झूठी आसें, फिक्की सदरें, मन गी भरना किन्ने चिर। इक दिन करने पौना निश्चा, औखें कन्नै लड़ने ताईं। झूठी आसें, फिक्की सदरें, मन गी भरना किन्ने चिर। ते भौड़ें नै भिड़ने दा कोई चेचा कड्ढने पौना तोड़। भौड़ें नै भिड़ने दा कोई चेचा कड्ढने पौना तोड़। कागज दी इस देह किश्ती ने आखर तरना किन्ने चिर। कागज दी इस देह किश्ती ने आखिर तरना किन्ने चिर। ते शे'र दिक्खो कि चाढ़ दना मुस्कान दा सूरज, डिग्गल गम दे छट्टन किश। चाढ़ दना मुस्कान दा सूरज, डिग्गल गम दे छट्टन किश। शैह्र मेरे दी इन अक्खीं ने छम-छम ब'रना किन्ने चिर। ते गजल दा मक्ता दिक्खो कि बत्तें अक्खीं पत्थर होइयां, कोई सनेहा आवै उदा। बत्तें अक्खीं पत्थर होइयां, कोई सनेहा आवै उदा। इंतजार में होर बी अंबर उसदा करना किन्ने चिर। के संञा दे परछामें कोला नस्सी डरना किन्ने चिर। सोचें पाली भैऽ न्हेरें दा, कण-कण मरना किन्ने चिर। शुक्रिया। साथियो, तुसें अज्ज त्रै युवा शायरें गी सुनेआ। पूरा यकीन ऐ असेंगी तुसें बहुत मजा आया होना गजलां सुनने दा। अग्गें बी अस नमें-नमें किस्म दी शायरी तुं'दे तगर पजांदे रौह्गे। साढ़ी कोशश रौह्ग, मंडली दा जैसा ध्येय ऐ जे नमें लोकें गी तुं'दे तगर पजागे और अच्छी शायरी तुं'दे तक पजाने दी कोशश करगे। साढ़ा एह् प्रोग्राम तुसेंगी कैसा लग्गेआ, इस प्रोग्राम च कैसे-कैसे सुधार कीते जाई सकदे न, अपनी राय कमेंट बाक्स च जरूर देओ। मता-मता शुक्रिया।